नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। मार्च का महीना बीते वाला बाटे और यही के साथ ही साथ उत्तर प्रदेश में गर्मी भी लगातार बढ़त जा रहल बा। तेज धूप से दिन में लोग परेशान हो रहल बा और रात के हल्का ठंड हवा चलने से ठंड का एहसास भी हो रहल बा। मौसम विभाग का मानल जाओ तो आवे वाला दिन में यूपी में कोनो बड़ा बदलाव देखे के मिल सकेला। वैसे ही मौसम में थोड़ा बदलाव 20 मार्च से हल्का फुल्का देखे के मिल सकेला। वहीं प्रदेश के पूर्वी हिस्सा के अलग अलग जगह पर गरज चमक के साथ 20 और 21 मार्च के बारिश होने का हालांकि आसार बन रहल बा। वहीं आपको बता दें कि प्रदेश में होखे वाला मौसमी बदलाव के महसूस कइल जा सकेला। रिपोर्ट के अनुसार 20 मार्च के बाद मौसम में हल्का फुल्का बदलाव देखे के मिली और वहीं 21 मार्च के हालांकि फिर मौसम साफ रहने का संभावना बाटे। लेकिन 22 और 23 मार्च के मौसम शुष्क बनल रही और उसके बाद पूर्वी उत्तर प्रदेश यानी कि कई इलाका में बारिश होने का संभावना बाटी और यही के साथ ही साथ एक शुरुआत पश्चिमी उत्तर प्रदेश से हो जाई। और वहीं आपके बता दें कि अभी जो टेम्परेचर हाईएस्ट चल रहा बाटे 33 डिग्री सेल्सियस के आसपास कई इलाका में टेम्परेचर दर्ज कल जा रहा बाटे और वहीं न्यूनतम तापमान का अगर बात कल जाओ तो 13 डिग्री सेल्सियस के आसपास पहुंच रहा बा। अगर पूर्वांचल के क्षेत्र में देखल जाओ तो गोरखपुर, देवरिया, कुशीनगर, बलिया और मऊ के आसपास के जिलन में दिन के समय काफी तेज धूप निकल रहा बाटी और ये तेज धूप के कारण सड़क पे लोग भी कम दिखाई दे रहा बा। हालांकि किसान अब परेशान हो गए बाने, काहे कि तेज धूप के कारण उनका फसल और सब्जी का भी खेती प्रभावित हो रहा बाटे। खैर, पूर्वांचल के क्षेत्र में भी 21 तारीख के बाद मौसम में परिवर्तन देखे के मिल सकेला। खैर, जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।